बाप रे बाप देखो तनी की एक से एक नाचा तरी से गावो तरी से बजाओ तरी से हम काहे के उससे कम रही हम नाचम बजाइम गाइम का कर बेटी पतो वाला बानी तो ये कौन खराब काम हवे उ तो एगो काला हवे सब पर थोड़े ना आ जाला हम ना ला जाइम गाइम बतावो हो आजकल देखो जे गाना गावत जे नाचत ओकर केतना नाम होखताटे ओकरा के कितना लोग इज्जत देताटे एगो हम बानी हमके तो अइबो करेला तो हम लाजे लिहाजे ना गावनी लेकिन अब तो एकदम दिल दिमाग में बैठा ले बानी कि अब खाली गावे के बाद नाचे के बाद के जानताटे हो अपनी तकदीर के केहू के तकदीर बदल जाई के जानताटे कि अबो से नसीब हमार बदल जा हम तो जातनी गाना गा गा के नाचे वैसे तो दुआरी पे बैठनी हो और घर में बारी से ऊ का जाना तारी सा खूब गाय बा खूब नाचम ना लेकिन तनी मनी नाचबो के सीखम बाकी गाना ढेर गाई चाहतनी कौन गाना गाई हरियर खेतावा में उजरा बकुलावा हम देखनी सही गावत नहीं कि ना हाँ सही तब बा कैसे गावत रहे हरियर खेतावा में उजरा बकुलावा हम देखनी त एगो कोहड़ा के फूलावा हम देखनी त एगो नानी खड़ा होके नाचब काहे बड़ा नाचे के मन करत बाटे देख लिया सन त कहिए सन छुछुनरी की देख नाचा ते बुढ़िया बताव हो जे बूढ़ हो जाला ओकर माने कि इहो कुल कम हो जाला का बताओ हमारा से बूढ़ बूढ़ आदमी नाचता गावता बजावता टे बताओ मर्चा सूख जाल तो तीताई कम हो जाला ना ना हम बूढ़ हो गए तो हमारा शौक सिंगार कहीं चल गए बाटे वही तरह रहम बाप रे हमें मरद हमारे 2 पैसा के आदमी बाटे हो हम अबे से बूढ़ बन के रही का करे पता उतर कौन गाना गाई याद नहीं किया हाँ अरे चलनी में आटा हम चालत रहनी पियावा डालत रहे हो हम निकालत रहनी पियावा डालत रहे हो हम निकाल माने गिरा मत जाए हम तो बुढ़ौतिया में आग कर ले बनी काहे बना भांग पिया ले बनी शीशी चढ़ाओ ले बनी अरे सुन ना देखो कन्याई खराब काम ना हो बस खाली मन तन से लगा के गा देबू ना तो तहर बार बार हो दादा जवानिया में इतना ना नचनी गनिया बुढ़ौतिया में शोभा देता जी ये भगवान जाके हमसे रकेश को कहतड़ी ना कि ए दुल्हन जाके देखबू दुआरा तो ससुई नाच तड़ी माने हम सिर्फ किना गाए उतौरी रानी आगे लगामन भई रहेले ओकर तो जले एक थरिया भात पचा ले एक तसला का मुर्गा पचा ले सबतिया एगो बात ना पचा ले हैं देखो कैसे जाके कह देला ना चली सा चलनी में नाचे वो दुआर घर में नाचती त तनी बतिया दूसर रहल लगे कौना देवता की गढ़ल सवारल हऊ हमरे खातिन जमीन पे उतारल हऊ तो हर रूपवा पहिले दीवाना ये जाना बाड़ू अनमोल ऐसन खजाना काम करे के मेरी हाथ जोड़ा ना दोसर जना अरे घर से निकलो कटरीना गली में सलमान खान हाँ आओ तनी हरन मरले रहो काहे टाइम हो गइल बा खोजो तो न जा देखो मुंह संभार के बोला जान तरू कि ना नहीं ना लागे नेह के सागर बिंदिया लागे चांद हे भगवान जी जल्दी बुला ला हमके जल्दी अरे बुढ़िया कैसे दूर हो जान हो काहे जान हो बस में बुलाओ तो न जा हटा में लगे से ओठवा के ललिया कानवा के बलिया होखिया के तोहरो का जा जी बुढ़ाओ बुलाओ तो ना एजा रहतन बुढ़ाओ तो मेजा रहती उनके लगे रहती जरा पला में हम खुद पागल बानी भोकल फकत मर जाए लेकिन इतना हाल ना करे के चाहिए अरे बाप रे संगे से अरे तहनी के डिस्टर्ब मत करो सजन तर सकीना हरे राजा जी के ही पिया हीरो जी सुपर लाग उठी जी जाई बुलाओ तो ना हे भगवान जी बुढ़िया ना सच में घर में रहल मुश्किल कर देले बिया किए मोनिया किया नाचो तड़ी बजा हो तड़ी लेकिन पूछो कह बड़ी उनकी मुँह से गाना निक लागत रहल लेकिन हेतना बड़ाई कर देबे ना तो बुढ़िया सीधे आसमान छू ले बाप रे बाप
लागत कि लइकन के लाइन मारत है देखत अड़ू छत बसे ताकत न सदो गला आओ तरी तो हम लोग मौत आओ ए बुढ़िया के जब बैठ के वो कम हिया का जब देख इतना तो जवानिया में नात कइले हो खाबू जतना तो बुढ़ौतिया में अरे तू बुढ़ौतिया में इतना करत तो जवानिया में बाप रे बाप छप्पर फाड़ देले हो खाबू एखन नाचत भाई पूरा लहसुन धान के रख दियो सन को लाज बाटे हां गलती करत तो हमनी के केंग ना डांडतिया ए बेरा चनी देखने तो घरों में नाचत बजावत हो ये भगवान जी अब दूसर को थरिया कर हाथ मुड़िया में बांध दन लेके बजा के नाचल कर होंगे सबत भइल बाड़ी काम करी माई के बुद्धि में तो पता ना बकरी के लेनी घोरा गइल बटे पता ना कहाँ ओकर बुद्धि चढ़ गइल बा अमरूदी पर उतार के ले आओ काम करी कुछ समझ में नहीं किया अरे आहरा तो बाहर लोग बोलता कार्य रखे सवा तोर माई हीरोइन बनतिया गायकार बनतिया पवन सिंह खेसारी लाल सोनी सुमन मिमरावती ललावती कुल ये बनतिया काम करी उल्टा सीधा गाना गावतिया हमके कुछ समझे में नहीं किया अरे पढ़ाई पढ़नी यही खातिर उल्टा सीधा गाना गावे खातिर हाँ का नीलकमल गाना अच्छा ना गावे ला का खेसारी लाल जी अच्छा गाना ओइसा आवतानी हमरा घोटाता न खाना हो हमारे लिए सखी हमर ताना हो अरे गरमी बेसरमी भइल बाटे हो छते पर चल भइल बाटे हो रजनीगंधा फूलावा से सेजिया सजाई देता हो हे राजा हो हमारा ला कूलर लगावाई देता हो हे राजा हो तोरा के नीक लागता बहुत निक लागता रे बाबुआ मन तो करता हम खाना ना खाई यही में बस तोर बेटी 4 गो बाड़ी स नैनावा मुस्कानावा बैनावा आ चीनिया का सोचियो से इज्जत देखा तारी घर का मैं कोनो के का बुझाता कि जाता नहीं का लेके भागता नहीं औ का परसुया और सुया चंदनवा बोले चीनिया के उल्टा सीधा का हो मा का जाताड़ू ये सुनवे खातिर बोली है ना तो उनकर जानत नहीं कन माई बहिन एगो कह दे हमारा लड़की के उल्टा सीधा बोल दियन त नचत नहीं गावत तो एकर मतलब का हमारी इज्जत नहीं खे घर के इज्जत बनावे के सीखू तू तो घर के बेइज्जत करत तारी कूदे उल्टे करिया करिया रसगुल्ला रसदार राजा जी करिया करिया रसगुल्ला रसदार राजा जी एगो करिए सियवा दिसाला भार राजा जी एगो करिए हम छोटे छोटे पजामा सिवा द कछि छिवा द पैर का ठुक ठुक नाच मने तू नाचला नहीं घ का शादी ब्याह में आदमी ना नाचेला काली का हम नचनिया नहीं खी ना लौंडा नहीं की ना कि बंद पार्टी में जाके ठुमुक हिलाई हमारा ई निक ना लगेला अरे शादी ब्याह भइल आदमी तनी एंजॉय मस्ती कर लेलस उहे समझ ले बड़ी का हमारा के अरे गांव की छोकरावन से मारली नजरिया या घूमेली बहरिया इज्जतिया बचा लो ए रोज बाबूजी रहता न झाझा बाण फोन करम न तो तुरंत ये समझा दिए तोरा के ठीक ना है छोटा की बहिनिया के यसो बियाह हवा करा तनी शरम कर भाई तनी शरम कर बहन बेटी घर में बाड़ी स आ तनी समझ कर मेहरारू भतरू के कमाई तोला जाही काहे रुक रहा है समय का भेजा तनी रुक जो भेज हमरा डर लागल बटे का बुझाता टेकी खिया के हम पाठा कइले बड़ी करे खुदे ना खुद अपना काम पर जाकर कइले बड़ी ठीक अच्छा तो अब हम चलते हैं ठीक बा तू ही रह जाना बोला ला बुझाता कि हमारा बाप भल बड़ा जका कि हम डराए जाता नहीं तोहन लो से बलम जी खा के जरदा पनवा जनवा ले बहो का बलम जी अरे जाता नहीं दादा नरा से समो तो खिसिया नतिया मार दे ई ना जानी कि महतारी है कि का होई चलो तनी अब दुआर पर दादा दुआर पर नाचम तो कोरोना ना देखिए सो तार पेड़ पके अमरूद अभी हरियर बा ये गा के नाचम चलो तनी मर्चा रख के चल गइल बेटे के मां के पैसिया के माजी उ त भइले भी नाचारी खाली दिन भर गाव नाच बेटो के सामने लाज नहीं खेलागत हे भगवान इतना ही बुढ़िया बेशरम बेहाया हो गइल बिया हां तो ना कि लाज शरम कर ली हित के तो बेटा पतो हमरा घर में आइल बेटा हम का करतनी तो एकदम स्वर्ग में पहुंच जाई तो लेकिन नरको में जाए जो काम नहीं खिसन कर दोनों हिस्सा से पतो हो बाप हो बाप हां
पानी खाना पीना सब हम ही करी। किसड़िया करिया ले आई हा बल मोह नजरिया ना लागे। किसड़िया करिया ले नाच पार्टी कहा ना उहे बांध लो बढ़िया रही। जाके में डांस करबू ना तो 2 रुपया मिली जे का मिला तो झूठो हमने के देखला से का फायदा बा। अरे जनती जेठी कुली पे सैया जिलो भाई जई है। जनती जेठी कुली पे सैया जिलो भाई जई है। किसी के लगैती ए पतो है हो जान हो हमर नाम मतलब जा को जो पतो या अपन देखा छट के पतो या आ तू का माई हो का हमर तू हमर माई हड़ू तू मने खेत देबू त हम चल जेब का ना नाचा हो नाचब ना नाचा हा तनी भेपर के हे पर मारो अरे पढ़ता नी नौआ में रहता नी गौआ में टेंशन भइल रहता। अरे बन के पोजीशन में जानी ट्यूशन में फेरा में सबे रहता। अभी बानी काचे ना दान जान देखी डरे लागी ना बोले दी कि ढोढ़ी में पानी तो ही तोहरा ओढ़े लागी हो पतोहा बुझिया जवानी तोहा चढ़े लागी। तोहरा जवानी चढ़ो हमार कहां की जवानी जड़ी आ तारा ढोढ़ी में आग लगता तोहरा ढोढ़ी में पानी भर जाओ मतलब है तोर दोनों है तोर दोनों इंडिकेटर है तोर दोनों इंडिकेटर बाएं और दाएं के भी लागेला थिएटर। बाएं और दाएं के भी लागता थिएटर है तोर दोनों इंडिकेटर है तोर दोनों इंडिकेटर। अब खिसियात या गरमा गले भागे ना तो मार दी पाल्टा छौ कहो मम्मी जी इतना बढ़िया ना नाचत रहनी हमी कि बड़ी मस्त लागत रहल हवे के गाने गाना गावत रहनी हमी के गाने मम्मी जी गाना गावत रहनी इतना बढ़िया लागत रहल ना पूछौ कह एगो गाना गावत रहनी कि कहा के जरदा पनवा जनवा ले बहो का बोलम जी खा के जरदा पनवा जनवा ले बहो तनी भेपर के हे पर मारो तबेनु कमरिया लचली तनी भेपर के हे पर मारो तबे ए मम्मी जी तनी को बढ़िया गाना गाने झकास के जन अपन नाचल बने। अच्छा आपन लगाई का रे जोन गावनी लेकिन खिसियाई मत नाच तनी तो बड़ी नीक लागत है। हम तो नाचे ना भले हम गा देबनी ठीक बटे सुन भाई वाला अरे किनले रही धमाका सड़िया यारा सहरिया जाई के किनले रही धमाका सड़िया यारा सहरिया जाई के परलो हो राजा जी आ रतिया परलो हो राजा जी तो सड़िया एरिया से दबाई के हमन हाय तो हाय तू तो बड़ा शरीफ मन कर लिखा ना सन कि हम ना करना है दीदी जी अभी पता तो अरे ओठ के लाली कान के बाली तो हरेला बा अरे पाव के पायल बाल के गाजल तो हरेला बा दीदी जी पर जानू कही के दिलावा देले बड़ू तुरी नीली नीली अखिया से लगता कि साच मुआ दे बुआ नीली नीली अखिया से कोई देलू जा खाली नाच दे दिन बड़ी मजा है नाचो चलो कसरा खुलवा दी का दोनों जानी लागे ना गोरी हो लागे ना केहू के नजरवा करिया लागे ना केहू सब बेशरम बेहाया ना आई त हे करू बेहाया बेशरम चल जा नया गवाना तोहर तकिया बिछावाना नया चोली के खोली तू बना हम नया गवाना हमर तकिया बिछावाना तोहर चोली के खोली। जिसकी बीबी मोटी उसका भी बड़ा नाम है तो नाम बेड पे सोला दो उससे बड़ा कौन काम है मोटी उसका भी बड़ा नाम है और उसके हाथ से गाना खिला दो उसका भी बड़ा नाम है तो नाम है दिल वाले
जैसा काम है। राधे श्याम का मेरा भी उसका भी बड़ा नाम है तो काम है, दिल वाला उसका नाम है। आरती के ड्राम सट्टा पानी भरे, ओ लाल पियर घघरा लगावे, लगता है कजरा तो बिंदिया। तू लवंडा से कम नहीं खा। हाँ ये भौजी ठुमक ठुमक लागे हमारी किनारिया का भौजी। अरे छत पर से ताकत आ रही हो जो खन वो। अरे चलिए बकरे तो निकला शर्म नहीं खेल भाग। नहीं ना अच्छा है वा ना तो तू हो भौजी। तू तो मैं अरे कहल के रेडी रख पीस के मसाला हो, लुंगी पहिर के भोर भोर जाला हो, चल मटकाई के कमर।